त संगवारी हो, आज के व्रत में आप मन ला देखे बर मिलही तीजा उपास के दिन हमन पूजा अर्चना कइसे करथन। त ए करा माँ बनात हवे माटी के शिवलिंग। माटी के शिवलिंग बना के भी पूजा करे जाथे, या फिर आप मन ह अलग से एक शिवलिंग भी ले सकथव बाजार से, या फिर फोटो से भी पूजा करे जा सकथे। पर अधिकतर ऐसे मान्यता है कि तीजा के पूजा ला माटी के शिवलिंग बना के या रेती के शिवलिंग बना के करे जाथे। त हमन जब से उपास हवन, तब से हमन माटी के ही शिवलिंग बनाथन। पिछले बार करिया वाली मिट्टी से बनाए रहेन, ये बार ये देखव, पीला वाली मिट्टी से हमन ह शिवलिंग बना के तैयार करत हवन। शिवलिंग के पूजा ही मान्य होथे संगवारी हो। शिव परिवार के पूरा फोटो आप मन रख सकथव, ओकर भी पूजा अर्चना आप मन कर सकथव। त ए करा हमन शंकर भगवान जो है शिवलिंग बना के तैयार करत हवन, अउ ओकर बाद एमे जो है नाग देवता भी बना देबो। त ये इस प्रकार से माँ बना के तैयार करत हे। पिछले साल मौसी बनाए रहिस बहुत सुंदर से, ए बार माँ बनावत हवे, अउ मैं भी थोड़ा से कोशिश करे हूँ। अब एती तैयारी चलत हवे शाम के फलाहार के, त एला बनात हे मोर बहिनी। ये बन चुके हे तिखुर सिंघाड़ा। सिंघाड़ा ला अभी नहीं बनाना, हमन सवेरे बनाबो, काबर कि खवैया पिया आथे ओकर मन बर। अभी बहुत सारा हो जाही तो फिर खा नहीं पान हमन ह। अब ए करा तिखुर सेट हो चुके हे, त ओला जो है बढ़िया से मोर बहिनी काट देथे। तिखुर बहुत ही अच्छा लगथे अउ फलाहार भी हरे, संगे म ये ठंडा भी होथे संगवारी हो। उपास के दिन बहुत ही अच्छा लगथे ये सब चीज खाए में। त ये देख सकथव आप मन ह, तिखुर ला बढ़िया से कट कर देथे। अउ अगर आप मन ला तिखुर बनाए बर नइ आत होही, त एकर वीडियो है मोर चैनल में, सीजी व्लॉगर ममता में, आप मन चेक भी कर सकत हव। ये पूर्ण फलाहार हरे। एकर बाद जो बने रिहिस हवे, वो हवे चीला। त चीला बर मोर बहिनी पहिली तो घोरत रिहिस, ओकर बाद चीला बना के जो है तैयार करे रिहिस। ये देख सकथव आप मन ह, एती चीला बनतेच हवे, अउ बढ़िया से ये भी बन के तैयार हो जाथे। ओकर बाद हमन ह पूजा के भी तैयारी कर लेबो। कतेक सुंदर हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध हमर बलबला चीला बन के तैयार हो गे संगवारी हो। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, जम्मो संगवारी भाई बहिनी मन ला तीजा उपास के, तीज के गाड़ा गाड़ा बधाई, शुभकामना। त कइसे मनात हो आप मन तीजा ला? बहुत अच्छे से मनात हो ना? त अभी रात हो चुके संगवारी हो, एकर पहली ब्लॉग आप मन देखे हो, जेमे मैं आप मन ला दिखाए हूँ कि तीज के उपवास के दिन मन हमन ह का का करे हवन, अउ ओकर बाद रात को जो है पूजा अर्चना के ये ब्लॉग हरे। त अभी रात हो चुके हे अउ रात को जो है उपवास रहे के बाद पूजा वूजा होथे संगवारी हो, त ओकर वीडियो अभी मैं आप मन के बीच में शेयर करहूँ, वो कइसे होथे, चलो मैं आप मन ला पहली बता देता हूँ। बताए से पहले ये देखो, हमन हो चुके हैं रेडी, जैसे कि मोर बहिनी मैं उपवास हन त, अउ हमन डिसाइड करेन कि हरा हरा पहिनबो अइसे कहिके, त ये देखो आप मन ह, हमन पहिने हन हरियर हरियर, अउ बहुत दिन से जो है मन रहिस हवे कि ये दिन जो है हरा हरा पहिन के तैयार होबो करके, अउ सच में बहुत अच्छा लगथे हरियर रंग ह संगवारी हो, मन हरिया जाथे, एकदम खुशी लगथे पहिन के अइसन कलर ला। मोला तो बहुत पसंद है हरा कलर ह, आप मन ला पसंद है कि नहीं जरूर से बताओ। मोर लइका मन भी बढ़िया से रेडी हो गए हे, बाबू भी हो गए हे। अउ चलो मम्मी ह तैयारी करत हे पूजा अर्चना के, जेला मैं आप मन ला दिखात हूँ बैक कैमरा से। तब बताओ जरूर से आप मन कि हमन कैसे लगे। अउ सामने पल्ला आप मन हमेशा कमेंट करथो ना कि दीदी सामने पल्ला पहिने करते हैं करके, तो सामने पल्ला ना थोड़ा से मतलब मोला कंफर्टेबल टाइप के नहीं लगे, पहिने के आदत नहीं था, पर दिखे में सच में बहुत सुंदर दिखे सामने पल्ला के साड़ी ह। त कोशिश करहूँ वैसे पल्ला पहिन पाऊँ। त ये देख सकते हो आप मन ह फाइनल लुक ला, शायद आप मन ला नहीं दिख पात होही। त बढ़िया से जो है मेहंदी चूड़ी अच्छा लगथे, श्रृंगार के हरे संगवारी हो, है ना, पति बर होथे त जरूर से ये दिन ला जो है अच्छा से मनाना चाहिए, संगे मा श्रृंगार भी बहुत अच्छा से करके जो है सेलिब्रेट करना चाहिए। त चलो हमन करथन पूजा अर्चना की तैयारी, अउ आप मन बने रहो ब्लॉग में। त ये देखो संगवारी हो, मोर फाइनल लुक। मैं सिंपल सी साड़ी पहिने हूँ, जो कि ऑनलाइन के ही हरे। एला पूजा बर मैं ले रहे हूँ। अब एकर ब्लाउज के जो डिजाइन है बैक के, अउ जो आस्तीन के है, ओकर डिजाइन भी आप मन के बीच में शेयर करे रहे हूँ। त एकर माँ पूजा के भी तैयारी करत हवे, जो भी चीज चाहिए, वो सब चीज ला तैयारी करके रखत हे हमर मन के तैयार के होत ला। काबर कि माँ चिल्लात रहिथे, "तुमन ला देरी हो जाही, देरी हो जाही, सब घर के मन ह पूजा कर डरिस, खा पी डरिस, तुमन ह काहीच नहीं करे हो," अइसे कहिके। अउ आप मन तो जानथव ना, माँ मन ला बहुत ज्यादा चिंता रहिथे उपास धास के दिन। त माँ ला वैसे ही बहुत ज्यादा चिंता रहिथे हमन मन के उपास धास के दिन। त बस हमन ला चिल्लात रहिथे, भड़कत रहिथे कि जल्दी पूजा करो, जल्दी फलाहार ले लो। त एकरा देख सकथव, कुछ कुछ तैयारी हो चुके हे। अभी मोर बहिनी होवत हे तैयार, काबर कि ओकर बेटा बहुत ज्यादा परेशान करत रहिस ओला। अउ मैं जल्दी से तैयार होके पूजा के जो है थोड़ा बहुत तैयारी में माँ सन लग गे रहे हूँ। त चलो फिर ये तैयार हो जाथे, फिर हमन ह पूजा म जो है बैठबो। त एकरा थोड़ा बहुत सेल्फी चलत हवे। अउ ये देखो पूजा के भी तैयारी हो गे, मोर बहिनी भी तैयार हो गे, मंझली वाली ह मस्त ग्रीन वाले लहंगा पहिन के। अब हमन ह पूजा अर्चना करबो। अब सबके पूजा अर्चना करे के तरीका अलग होथे संगवारी हो। हमन आरती पूजा करे के बाद म ये देख सकथो आप मन ह, पहले स्नान करा के बढ़िया से आरती पूजा जो है कर देन, ओकर बाद जो भी घर में बने रहिसे या फल फूल जो भी चीज़ हवे, वो सब चीज़ के भोग भी लगा देथन। भोग ला मैं ह एक ठो थाली म ही शिवलिंग रखे हूँ, वही म ही पूजा अर्चना करके बेलपत्र, फूलपत्र सब ला चढ़ाए के बाद म जो भी भोग के सामान है, वो सब चीज़ ला जो है चढ़ा देथन। तो ऐसे करके जो है शंकर भगवान के शिवलिंग के पूजा जो है संपन्न होथे। त ऐसे हमन सिंपल तरीका से करथन, हो सकथे आप मन कुछ अलग तरीका से करत हो, त बताओ जरूर से। सबके तरीका हो सकथे अलग होही, पर भावना तो एक ही रहिथे। त ऐसे करके हमन अपन पूजा अर्चना जो है संपन्न करथन, अउ बहुत ही अच्छा लगथे संगवारी हो ये दिन ह सच में। अउ ये उपवास जरूर से रहना चाहिए, अउ मोला तो बहुत पसंद है हरतालिका तीज ह। ये दिन हमन सोचे रहेन कि हरा हरा कपड़ा पहिनबो, बहुत ही अच्छा लगथे, काबर कि हरियाली के मौसम होथे, है ना। त दोनों बहिनी हरा कपड़ा पहिनबो करके डिसाइड करे रहेन, अउ हरा हरा साड़ी के हमन पहिनेन, हरा हरा चूड़ी पहिनेन। ये दिन 16 श्रृंगार करना चाहिए, जितना हो सके महिला ला सजना संवरना चाहिए, काबर कि सुहाग के होथे संगवारी हो। त तैयार होके बढ़िया अच्छा मन से ये दिन ला मनाना चाहिए, पूजा अर्चना करना चाहिए। अगर आप मन उपवास नहीं हो तब भी कोई बात नहीं है, उपवास जरूरी नहीं है, काकरो शरीर साथ देथे, काकरो नहीं दे, ओकर बावजूद आप मन पूजा अर्चना कर सकथव। कोई ऐसे नहीं कि एकदम आप मन उपवास रह के ही करना है। अगर शरीर साथ नहीं देथे, उपवास आप मन नहीं रख पाओ, तब भी आप मन ऐसे पूजा अर्चना कर सकथव। त एकर देख सकथव आप मन ह, हमर पूजा अर्चना हो चुके हे। एकर हमन श्रृंगार के भी सामान चढ़ान, श्रृंगार के सामान ला संगवारी हो चढ़ाए के बाद मोर बहिनी अउ मैं दोनों कोई अलग-अलग सब चीज चढ़ान। माँ सब बर लेके आए रहिसे, त ओला जो है सुहागन स्त्री ला बांटना होथे। दूसरा दिन हमन ह बांट देबो। तेकर मिठाई, केला, सेवफल अउ जो भी बने रहिस घर में, चीला, तिखुर, ये सब चीज ही रहिसे, जेला हमन भोग लगाहन। अभी नारियल छिलाए नहीं हे, त नारियल ला फोड़ना बाकी हे, त वहू ला मैं अभी फोड़ दूँ थोड़ा देर बाद म। ये हमर पूजा स्थान ला आप मन देख सकथव, कुछ ऐसे दिखाथे अउ बहुत ही अच्छा लगथे। गाय के जो है दूध संगवारी, कच्चा दूध, ओला मैं चढ़ा हूँ। अर्चना हो गई, जैसे कि आप मन ह देखे हो, अउ अभी काफी रात भी हो चुके हवे, त रात को ऐसे ही सिंपल तरीका से पूजा अर्चना हमन करथन। हो सकथे आप मन के नियम विधि जो भी कुछ होही अलग होही, हमन जैसे भी आथे, जैसे भी हमन ला बताए गे वैसे टाइप के ही करथन संगवारी हो, है ना। बहुत झन मन कमेंट करके पूछथव कि दीदी कैसे पूजा करन, कैसे जो है तैयारी करन करके, त बस मैं सिंपल तरीके जो भी तैयारी होइस पूजा होइस आप मन के बीच शेयर करे हूँ। त ये देख सकथव आप मन हमर पूजा स्थान ला, एकरा हो चुके हमर बढ़िया से पूजा उजा। एकर बाद में नूते करे लगी मोला, और गाना। तब बाकी नारियल फोड़े के, नारियल ला मैं नी फोड़े रहूँ, त काव्या ह नारियल पानी भिगो के गिलास भी एकरा लेके आथे। चलो फिर नारियल हमन ह फोड़ देथन अउ बढ़िया से प्रसाद ग्रहण कर लेथन। ये देखो संगवारी हो, बढ़िया से नारियल भी मैं फोड़ दे हूँ। अउ मोर बहिनी के नारियल रखे हुए हवे, काबर कि दो नारियल रहिसे। गर्भवती स्त्री मन ह नारियल नहीं फोड़े जाए, ऐसे कथे। त माँ कहिसे कि नारियल ला तो नहीं फोड़ना है बेटी, तो नारियल ला रहन दे कहिके। काबर कि जब प्रेग्नेंट रहिथे ना, त ऐसे माने जाथे कि फल ला कभी भी नहीं फोड़े जाए, दो टुकड़ा नहीं करे जाए, ऐसे करके एकर वजह से नारियल मोर बहिनी नहीं फोड़े। त मैं अपन नारियल ला फोड़े हूँ, ओकर नारियल ला रख देबो, आने वाला साल में वह फोड़ही। त चलो फिर संगवारी हो, बढ़िया से हमर पूजा अर्चना संपन्न हो गे, लइका मन भी बहुत अच्छा से तैयार हो हे। अउ हमन दोनों बहिनी भी अच्छा से करा तैयार हो चुके हन। देख सकथव आप मन, प्रेगनेंसी के कारण मोर बहिनी के चेहरा एकदम उतर चुके हे, काबर कि उपवास हे अउ प्रेगनेंसी हे, त थोड़ा सा दिक्कत तो होबेच करथे, है ना। त चलो संगवारी हो, फलाहार लेथन, फिर मिलथव। त एकर माँ आसपास के मन ला दे बर प्रसाद बनावत हवे, संगे म हमर मन बर भी प्रसाद बनावत जावत हवे। ये देखव आप मन ह। त संगवारी हो, हमर मन के पूजा अर्चना हो गे, अउ हमन ह पूजा अर्चना करे के बाद फलाहार भी ले डरे हन। फलाहार म ज़्यादा तो एकदम नहीं खाना चाहिए, ऐसे कहे जाथे प्रसाद के रूप में थोड़ा ही खाना है और रात भर जो है वैसे ही रहना है। त संगवारी हो, हमन खा हन छोटे से नारियल, एक केला अउ छोटे से मिठाई अउ चीला अउ तिखुर थोड़ा से। त ये सब चीज़ जो है खान संगवारी हो थोड़ा थोड़ा से। अउ ओकर बाद फिर जैसे मोर बहिनी प्रेग्नेंट है, त साबूदाना चुरो दे हे, जेला वो पी के सो जाही, है ना। काबर कि रात भर मतलब थोड़ा सा दिक्कत हो जाथे प्रेगनेंसी में, दो जान होथे त तेकर सेती। त बस संगवारी हो, अभी काफ़ी रात हो चुके हे, लगभग 10 बजने वाला है। त मैं कहूँ कि आप मन से मिलके ये ब्लॉग ला एंड कर देथों, ऐसे कहिके। कैसे लगिस आप मन ला मोर आज के ब्लॉग ह? पसंद आइस ना, जरूर से आइस होही, त आप मन कमेंट करके जरूर से बताहू आप मन ला कैसे लगिस हमर आज के ब्लॉग ह। मैं कोशिश करे हूँ कि पूजा अर्चना के संगे संग म आप मन ला अपन दिनचर्या ला दिखा पाऊँ। बहुत झन मन ये भी कमेंट करथे कि पूजा अर्चना सिर्फ दिखावा या फिर सिर्फ ब्लॉग के लिए ही करथे, त ऐसे कुछ नहीं होय। मैं हा जब ब्लॉगिंग नहीं करत रहूँ, ओकर पहले भी मैं ऐसे ही तैयार हूँ, बढ़िया से पूजा अर्चना करव, जो भी त्योहार वार में। खैर, तीजा तो मैं पिछले साल से ही शुरू करे हूँ, त ऐसे ही करव संगवारी हो। त मैं कहूँ कि अगर मैं हा ब्लॉगिंग करत हूँ, त दिखाना भी जरूरी, काबर कि बहुत झन बहिनी मन हा पहली पहली उपास रहिथे या फिर जेमन ला जानना होथे तीजा के बारे में, कोई भी उपवास के बारे में, त मैं जितना जानथंव उतना मैं शेयर कर पाऊँ, बता पाऊँ। तो यही सब चीज़ रहिथे, पर बहुत झन के नेगेटिव कमेंट्स भी आथे। त ठीक है, कोई बात नहीं, ओमन ला भी दिल से धन्यवाद। अउ चलो फिर संगवारी हो, रात काफ़ी हो चुके हे, अउ लइका मन भी परेशान करत हवे, त मैं ह एकला थोड़ा सा साफ कर दूँ, काबर कि ये देख सकत हो आप मन ह, सब सामान केला वेला रखाए वखाए हवे, ते मन ला सब ला एक जगह रख देथों, अउ ओकर बाद फिर हमन भी सोबो ओबो, है ना। त बताहू जरूर से ब्लॉग कैसे लगिस आप मन ला। अउ कल सवेरे भी पूजा अर्चना करना है, सवेरे नहा धो के, त ओकर बर भी तैयारी करे लगही। त चलो फिर, ये देखो मोर बेटा भी अब सोने वाला है। त मिलत हूँ आप मन से जल्दी एक नया ब्लॉग के संग, तब तक मोला दो विदा, नमस्कार, शुभ रात्रि।